Ladies and gentlemen, A pleasant good evening to one and all present here. We value your presence with us and are extremely delighted by your presence. We warmly welcome you all to our much awaited Annual Day Concert 2011. It is quite evident that only bricks and walls do not make a school. We at Auxilium firmly believe that within each child lies a budding actor, a promising poet, a prolific writer, a born singer, and creative artist par excellence. In order to kindle this flame of creativity and to love their skill, we give our dear children opportunities to showcase their talents. It is our privilege to have amidst us Dr. S.P. Chaudhary, the District Education Officer of Vadodara, as the chief guest, accompanied by his wife. He is everybody clap your escorted hands? by our manager, एक बार जोर से Elizabeth तालियां। Augustine, Principal Sister Philomena Lobo, the primary and secondary supervisors, Mrs. Honorine and Sister Teresa, followed by the head girls of both mediums. Kindly welcome them with a standing ovation. ઓક્ઝિલિયમની આ ધરા આજે અતિ રમણીય લાગે છે. આ વાર્ષિકોત્સવનો કાર્યક્રમ અતિ કમનીય લાગે છે અને ઉપસ્થિત સર્વ મહેમાનો ખરેખર પૂજનીય છે. અહીં ઉપસ્થિત આબાલવૃદ્ધ સૌ સદૈવ વંદનીય લાગે છે. કાર્યક્રમમાં ભાગ લેનાર બાળકો અભિનંદનીય લાગે છે અને સમગ્ર પર્યાવરણ હવે અવર્ણનીય લાગે છે. આજના આ કાર્યક્રમના મુખ્ય મહેમાન ડૉક્ટર S.P. ચૌધરી અને શ્રીમતી ચૌધરીને ચંદ્રશિખા સિંહ અને સોનવણે નેહા એસ્કોટ કરી મંચ તરફ દોરી લાવ્યા એ બદલ આભાર. હું મિસિસ રીટા મેકવાન શાળા પરિવાર તરફથી આપ સૌનું હાર્દિક સ્વાગત કરું છું. I, Mrs. Bindi Patel, warmly welcome you from the Auxilium family. We extend a warm welcome to you, sir, and thanks for obliging us by your esteemed presence to grace this occasion. We are equally delighted to welcome our distinguished guests who have consented to share every moment with us. તમારા અહીં આજ પગલાં થવાના બધાને ખબર થઈ ગઈ છે. સ્વીકાર્યા છે સૌએ હૃદયથી તમોને, ફૂલોની એ નીચી નજર થઈ ગઈ છે. ખરું જો કહી દઉં તો વાતાવરણ પર રૂડા આગમનની અસર થઈ ગઈ છે. મને તો લાગે છે હવા રંગીન બની ગઈ છે અને આ સ્થળ પણ હવે ગુલઝાર લાગે છે. નાનો દીપક થઈને હું તો ઘન અંધારા હર્યા કરું, નાનો દીપક થઈને હું તો ઘન અંધારા હર્યા કરું, સૂર ધરતી છોડી જાય ત્યારે પણ હું તો જલ્યા કરું. as a tribute to the Master, God of light and hope, I request our honorable chief guest, Mr. and Mrs. Chaudhary, Manager Sister Elizabeth, Principal Sister Philo, and the secondary supervisor, Sister Teresa, to do the honors by lighting the traditional auspicious lamp, after which the program will commence with a prayer dance to seek God's blessings on each one of us.
શુભ કાર્યનો આરંભ કરીએ એટલે તે કાર્ય પાર પડે જ, કેમ કે ઈશ્વર સ્મરણથી બુદ્ધિ નિશક બને અને કર્મમાં ભાવનાની વિનાશ વળે છે. પ્રાર્થના આપણને આપણામાં સ્થિર કરે છે. પ્રાર્થના મજધારને કિનારો કરે છે. પ્રાર્થના નિજમાં શ્રદ્ધા જગાવે છે. પ્રાર્થના માણસનો વિશ્વાસ પકવે છે. તો આવો નિહાળીએ પ્રાર્થના ડાન્સ, જેના શબ્દો છે બૂંદ બૂંદ મિલકે બને લહર. हमें दिया जो भगवान से पाया, दिया हमें एक नए मन का उजाला. तूने ही सिखलाई हमें प्यार की सेवा, जब भी कहीं गिरने लगे तूने संभाला. ओ सर्वधर्म समन्वयम समन्वयम समन्वयम, ओ हो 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 हो. बूंद बूंद मिलके बने लहर और लहर, लहर लहर मिलके बने सागर, वो बने सागर, वो बने सागर. दूर पास तेरी दया मिलती निरंतर, भरते रहे अपने मन की गागर, वो मन की गागर, वो मन की गागर. सबके लिए प्रेम का घर तुमने बनाया, लाए तुम्हीं सबके लिए शांति भरा मन. खोल दिए सबके लिए द्वार दया के, चाहे कोई बड़ा हो या छोटा या निर्धन. ओ सर्वधर्म समन्वयम समन्वयम समन्वयम, ओ हो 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 हो. बूंद बूंद मिलके बने लहर और लहर, लहर लहर मिलके बने सागर, वो बने सागर, वो बने सागर.
પ્રાર્થનામય વાતાવરણમાં દોરી જવા બદલ બાળકો આપનો ખૂબ ખૂબ આભાર. I call upon Mrs. Pushpa Nandasana to introduce our Honorable Chief Guest, Dr. S.P. Chaudhary. ઓક્ઝિલિયમના આંગણે આજે સુનહરો અવસર, છો મોંઘેરા મહેમાન, હર્ષ થાય અપાર. આજના આ વાર્ષિકોત્સવની ઉજવણી નિમિત્તે આપ સર્વેનું ઓક્ઝિલિયમ પરિવાર વતી સ્વાગત કરતા ગર્વ અને લાગણી અનુભવું છું. આજના સમારોહના અમારા મુખ્ય મહેમાન છે વડોદરા શહેર અને ગ્રામ્ય વિસ્તારના જિલ્લા શિક્ષણાધિકારી માનનીય શ્રી ડૉક્ટર એસપી ચૌધરી સાહેબનું હું ઓક્ઝિલિયમ પરિવાર તરફથી ભાવભીનું હૃદયપૂર્વક સ્વાગત કરું છું. શ્રીમતી ચૌધરીજીનું પણ આ પ્રસંગે ભાવભીનું હૃદયપૂર્વક સ્વાગત કરતા આનંદ અનુભવું છું. આજના ઝડપી યુગમાં જુજ જ વિરલા હોય છે જે ઉચ્ચ પદ, સફળતા અને સન્માનના અધિકારી હોય છે. માનનીય શ્રી ડૉક્ટર એસપી ચૌધરી સાહેબ એમાંના એક વિરલ વ્યક્તિ છે. માનનીય શ્રી ડૉક્ટર એસપી ચૌધરી સાહેબ શ્રીએ પીએચડીની ઉપાધિ પ્રાપ્ત કરી પોતાના શૈક્ષણિક કારકિર્દીમાં ઉચ્ચતમ શિક્ષણ પ્રાપ્ત કર્યું છે. આપશ્રીએ 2003થી 2007ના સમય દરમિયાન ગુજરાત માધ્યમિક અને ઉચ્ચતર માધ્યમિક શિક્ષણ બોર્ડ ગાંધીનગર ખાતે મદદનીશ સચિવ તરીકે અમૂલ્ય સેવા પ્રદાન કરી છે. 2007થી 2010ના સમય દરમિયાન જિલ્લા પ્રાથમિક શિક્ષણાધિકારી તરીકે અમદાવાદ ખાતે આપશ્રીએ ઉત્તમ સેવા બજાવી છે. હાલમાં આપશ્રી વડોદરા શહેર તેમજ ગ્રામ્ય વિસ્તારના જિલ્લા શિક્ષણાધિકારી તરીકે આપની સતત સેવા આપી રહ્યા છો, જે અમારું સદભાગ્ય છે. આપશ્રીએ ટૂંકા સમયમાં ઉચ્ચ હોદ્દો પ્રાપ્ત કરી શિક્ષણ ક્ષેત્રે અને સમાજમાં અમૂલ્ય યોગદાન આપી નામાંકિત વિભૂતિ તરીકે આપની ઓળખ ઊભી કરી છે. કદમ અસ્થિર હો એને કદી રસ્તો નથી જડતો, અડગ મનના મુસાફિરને હિમાલય પણ નથી નડતો. માનનીય શ્રી ડૉક્ટર એસપી ચૌધરી સાહેબ ઉચ્ચ અધિકારી હોવા છતાં એક વ્યક્તિ તરીકે નિરાભિમાની અને સાદગીના હિમાયતી છે. જે જન પામે પૂર્ણતા તે ન કદી ભૂલાય, પૂરો ઘટ છલકાય. The year 2010-11 began with 2,600 students, 75 teaching and non-teaching staff. Life is a continuous process of learning, and our teachers had ample opportunities to learn new skills and upgrade their knowledge. Father Steve Rodrigues, the director of Snehallaya, and Father Paresh, director of Youth Center Anand, conducted an orientation program for teachers on teacher effectiveness and child rights. They also attended seminars in various subjects organized by the district education department. The students also had orientation program conducted by Sister Hilda Braganza on the theme Greatest of All is Love. વર્ષની શરૂઆતમાં ઈશ્વરનો આશીર્વાદ પ્રત્યેક ઉપર ઉતરે અને શાળાકીય પ્રવૃત્તિઓમાં ઈશ્વર દરેકને મદદ કરે, તે આશયથી પ્રાર્થના દ્વારા દરેક કાર્યક્રમની શરૂઆત કરીએ. શાળાની પ્રથમ પ્રવૃત્તિ જીવન સાફલ્ય દિનની ઉજવણી કરવામાં આવી. નેતાઓએ શપથવિધિ કરી તેમનું નેતૃત્વ અને કાર્યની સોંપણી કરવામાં આવી. ગુજરાતી માધ્યમમાં શાળાની હેડ ગર્લ સોનવણે નેહા તેમજ અંગ્રેજી માધ્યમમાં ચંદ્રશિખા સિંહ અને અન્ય નેતાઓએ પ્રતિજ્ઞા લઈ શાળામાં શિસ્ત, પ્રમાણિકતા અને વફાદારી સાથે કાર્ય કરવાના શપથ લીધા.
હાઉસ ફીસ્ટનો કાર્યક્રમ પૂરી ઉત્સાહ અને ઉમંગથી ઉજવવામાં આવ્યો. વિવિધ તહેવારો જેવા કે નવરાત્રિ, દિવાળી, મેરિયન મંથ, બેટી બચાઓ દિવસ, અને નાતાલ એ એકતાનું પ્રતીક બની રહ્યું. સ્વાતંત્ર્ય દિન અને પ્રજાસત્તાક દિન જેવા કાર્યક્રમોની ઉજવણી દ્વારા અમારો રાષ્ટ્ર પ્રેમ અને શહીદ થયેલા નેતાઓને શ્રદ્ધાંજલિ અર્પવામાં આવી. અમારા માટે આ સંકુલમાં કાર્ય કરનાર બધા જ સદસ્યો ખૂબ જ મહત્વના છે. તે દર્શાવતો શિક્ષક દિન, બાળ દિન, અને આભાર દિનની ઉજવણીનો કાર્યક્રમ પણ કરવામાં આવ્યો. પ્રકાશ તરફ દોરનાર માર્ગચિંતક, દયાની અનુભૂતિ, સહાનુભૂતિ, પ્રેમ અને શાંતિ તરફ લઈ જનારી અમારી મુસાફરી હજુ પણ ચાલુ જ છે. ફક્ત જરૂર છે આપ સર્વના સહકારની. हमारी शाला सिर्फ ज्ञान ही नहीं देती है, पर नैतिक शिक्षा के द्वारा बहुत से जीवन उपयोगी मूल्यों जैसी कि प्रामाणिकता, नैतिकता, त्याग, बहादुरी, सच्चाई जैसे गुण भी सिखाती है. सदयावी प्रवृत्तियों के द्वारा बच्चों में छुपी प्रतिभा को खींचने की कोशिश करते हैं. हम क्विज, वक्तृत्व, काव्य पठन, निबंध लेखन, चित्र, फैंसी ड्रेस, टैलेंट आदि की प्रतियोगिता का आयोजन करते हैं.
बास्केटबॉल, खो खो, मैराथन आदि की प्रतियोगिता भी बच्चों के लिए तैयार करते हैं। बच्चों के प्रगति के लिए फाइनेंस का सेमिनार आयोजित किया था। विज्ञान प्रदर्शन और प्रोजेक्ट का वर्क के द्वारा बच्चों में छुपी शक्तियां को बाहर लाते हैं। बच्चों में रहे हुए निस्वार्थ और दया भाव के गुण के कारण हम हर साल अनाथाश्रम, मदर तेरेसा के आश्रम और स्ट्रीट होम स्नेहालय में अपना योगदान देते हैं। ऑक्सिलियम युवा ग्रुप के द्वारा समाज सेवा करने के लिए प्रवृत्त करते हैं। बच्चों के प्रगति के लिए महीने में एक बार शिक्षक और वाली की सभा का आयोजन किया जाता है। ट्रैफिक नियम के शिक्षण द्वारा अनुशासन का पालन करना सिखाते हैं। हम विद्यार्थी बड़ी मात्रा में विज्ञान, गणित, अंग्रेजी और साइबर की ओलंपियाड परीक्षा में भाग लेते हैं और अच्छे गुण से उत्तीर्ण भी होते हैं। Inter-school competitions. In addition to the inter-school competitions, the students are also encouraged to participate at the inter-school level. It is a wonderful feeling to see and marvel at the magnificent achievements of our students in every sphere. बच्चों की ज़रूरतों को ध्यान में रखते हुए मैनेजमेंट ने नए बेसमेंट, एवी हॉल, 2 क्लास और हायर सेकेंडरी टीचर्स के लिए नया स्टाफ रूम बनवाया है। हमने अपने स्कूल लाइब्रेरी और साइंस लेबोरेटरी को भी बदलकर नया किया है। बच्चों के खेल के प्रति रुचि को देखकर
बच्चों के खेल के प्रति रुचि को देखकर बास्केटबॉल कोर्ट और खेल के मैदान को भी नया किया है। The board results of 10th and 12th commerce have been outstanding. The remarkable 100% results in both the sections made us glad and grateful. Miss Devadiga Kriti and Miss Saraf Apurva secured the first position with 92% each, while Miss Banani Joita stood first in the commerce stream, securing 80%. Miss Lokwani Bhavna secured 88% in the science stream. શાળાએ ગત વર્ષ માર્ચ 2010-11 બોર્ડનું પરિણામ 100% મેળવ્યું છે. શાળુંકે શિવાલી કૃષ્ણરાવે 90.60% મેળવી પ્રથમ સ્થાન પ્રાપ્ત કરી શાળાનું ગૌરવ વધાર્યું છે. स्पोर्ट्स हमारी प्रवृत्तियों का एक अहम हिस्सा है. इसमें हम कैसे पीछे रह सकते हैं? हमें यह बताते हुए बहुत गर्व होता है कि हमारी शाला की विद्यार्थियों ने डिस्ट्रिक्ट, स्टेट, नेशनल और इंटरनेशनल लेवल तक पहुंचकर और जीतकर शाला का नाम रोशन किया है. उन्होंने न केवल शाला का लेकिन अपने माता पिता का भी गर्व बढ़ाया है. I take this opportunity to thank you, dear parents, for your implicit faith in our institution and continued support and genuine concern towards the growth of our school. Thank you. થેન્ક યુ સિસ્ટર્સ. વર્ગમાં ધર્મ શિક્ષણમાં અને નીતિ શિક્ષણમાં પ્રથમ આવનાર વિદ્યાર્થીઓને સર્ટિફિકેટ્સ આપવામાં આવશે. We feel extremely proud and are happy to acknowledge the talents and potentials of our brimming buddies in various spheres. May I request our Honorable Chief Guest, Mr. and Mrs. Chaudhary, to do the honors. I request the Manager, Sister Principal, to accompany the Chief Guest on the stage. I am here to announce the name for the prize distribution 2011-2012. That is, first category is general proficiency from KG First A, Cheng Ashwi. KG First B, Chaurashya Deepsikha. KG Second A, Chawla Heer. KG Second B, More Riddhi. Standard First A, Mascarenhas Sharon. Standard First B, Jani Hitanshi. Standard Second A, Gattu Krishnashri. Standard Second B, Achari Ashwathi. She is getting the prize for value education as well. Standard Third A, Patel Vrunda and Kondia Kripanshi. Standard Third B, Patel Haley. Standard Fourth A, Patel Yukta. She is getting the prize for value education also. Standard Fourth B, Shah Pracheta. Standard Fifth A, Devanshi Patel. Standard Fifth B, Patel Disha. Standard 6th A, Vaibhavi Chudasama. Standard 6th B, Haley Parikh. She is also getting prize for value education. 7th A, Patel Mitsu. 7th B, Pankti Shah.
8th A Pranal Pradeep Kumar. 8th B Singh Sakshi. She is getting the prize for value education also. 9th A Nagare Ashwini. 9th B Misha Thomas. 10th standard Devdiga Kriti and Saraf Apurva. Both these girls share the prize. 11th Commerce Advani Madhuri. She is getting prize for value education. 12th Commerce Banani Juhita. 11th Science Kondhia Ashini. 12th Science Lokwani Bhavna. Now the next category is for value education from KG First A Dolia David. KG First B Tavalkar Sampada. KG Second A Bangera Sania. KG Second B Upadhyay Vidisha. Standard First A De Rajanya. First B Apte Yagni. Second A Nair Gayatri. Third A Bara Kirat Kaur and Ghorpade Isha. Third B N Gayatri. जिसका मुख्य उद्देश्य लोगों में જંગલો કે પ્રતિ જાગૃતતા લાના હે. એટલા માટે જ અમારો પ્રયાસ છે કે આપ સર્વ સુધી એક સંદેશો પહોંચે કે કુદરતે સર્જેલ જંગલોની સુરક્ષા અને પર્યાવરણની જાળવણી એ આજે આપણા માટે એક ગંભીર જવાબદારી બની ગઈ છે. આજે એક પ્રસંગ દ્વારા આપણે આજની અને આવતીકાલની પરિસ્થિતિ શું છે અને શું થશે તે નિહાળીએ. आज हमारे ऑक्सिलियम परिवार ने भी इस अभियान की ओर 2 कदम बढ़ाए हैं. तो चलिए देखते हैं जियो और जीने दो, जियो और जीने दो. कहानी कुछ इस प्रकार से है. मोगली जो जंगल में ही पला बड़ा है, वह अपने दोस्तों के साथ खेल रहा है. उसके दोस्त हैं जंगल के प्राणी जैसे शेर, बाघ, भेड़िए, भालू, खरगोश, हाथी, मोर, कौवा, तोता आदि.
सब मिलजुल कर खेल रहे हैं। सब में एकता तथा परस्पर सहयोग की भावना प्रकट हो रही है। आवारा भंवरे जो होले होले गाए, फूलों के तन पे हवाएं सरसराए। आवारा भंवरे जो होले होले गाए, फूलों के तन पे हवाएं सरसराए। आवारा भंवरे जो होले होले गाए, फूलों के तन पे हवाएं सरसराए। कोयल की कुहू कुहू, पपीहे की पीहू पीहू, जंगल में झींगर की छाए छाए। नदियों में लहरें आए, बलखाएं छलकी जाए, भीगे होठों से वो गुनगुनाए। गाता है साहिल, गाता है बहता पानी, गाता है ये दिल सुन सारे गामा पाधा नी सा रे। आवारा भंवरे जो होले होले गाए, फूलों के तन पे हवाएं सरसराए। रात जो आए तो सन्नाटा छाए तो, टिक टिक करे घड़ी सुनो। दूर कहीं गुजरे रेल किसी पुल से, गूंजे धड़ा धड़ी सुनो। संगीत है ये, संगीत है। संगीत है, संगीत है, मन का संगीत सुनो। बाहों में लेके बच्चा माजा गाए, नारी गाए, ममता का गीत सुनो। आवारा भंवरे जो होले होले गाए, फूलों के तन पे हवाएं सरसराए। जंगल की दुनिया तो होती ही है अनोखी, निराली और उन्मुक्त। भंवरों की गुनगुनाहट की गुंजार सुनने के लिए हम सब बेकल रहते हैं, जो खुले जंगल में अनायास ही मिल जाता है।
इन पंछियों को देख कर जागे है ये अरमान, धरती पे हम चलते हैं पर छू लेंगे आसमान। इन पंछियों को देख कर जागे है ये अरमान, धरती पे हम चलते हैं पर छू लेंगे सकता है, कुछ भी हो जाएगा, हम इतने नहीं नादान। ओ ये बताओ जरा, हम पंखों बिना जाएंगे कैसे दूर वहाँ। कुछ भी हो सकता है, कुछ भी हो जाएगा, हम इतने नहीं नादान। इन पंछियों को देख कर जागे है ये अरमान, धरती पे हम चलते हैं पर छू लेंगे आसमान, आसमान, आसमान। ये पंछी भी ईश्वर की कितनी सुंदर देन है। जरा सोचिए, ये पक्षियों की चहचहाहट नहीं होती तो क्या होता। हरी हरी वसुंधरा पे नीला नीला ये गगन, जिसपे बादलों की पालकी उड़ा रहा पवन। दिशाएं देखो रंग भरी, दिशाएं देखो रंग भरी, चमक रही उमंग भरी। ये किसने फूल फूल पे, ये किसने फूल फूल पे किया सिंगार है। ये कौन चित्रकार है, ये कौन चित्रकार, ये कौन चित्रकार है। ये कौन चित्रकार है, ये कौन चित्रकार। तपस्वियों सी है अटल ये पर्वतों की चोटियां, ये सर्प सी घुमेरदार घेरदार घाटियां।
ध्वजा से ये खड़े हुए, ध्वजा से ये खड़े हुए हैं वृक्ष देवदार के, गलीचे ये गुलाब के, बगीचे ये बहार के। ये किस कवि की कल्पना, ये किस कवि की कल्पना का चमत्कार है। ये कौन चित्रकार है, ये कौन चित्रकार, ये कौन चित्रकार है, ये कौन चित्रकार है, ये कौन चित्रकार। कुदरत की इस पवित्रता को तुम निहार लो, इसके गुणों को अपने मन में तुम उतार लो। चमका लो आज लालिमा, चमका लो आज लालिमा अपने ललाट की, कण कण से झांकती तुम्हें छवि विराट की। अपनी तो आंख एक है, अपनी तो आंख एक है, उसकी हजार है। ये कौन चित्रकार है, ये कौन चित्रकार, ये कौन चित्रकार है, ये कौन चित्रकार है, ये कौन। वाह, प्रकृति भी अपनी कितनी सुंदर छटा बिखेर रही है। ये कौन चित्रकार है, ये कौन चित्रकार। उसकी सतरंगी आभा हम सबको प्रफुल्लित कर रही है। मनुष्य और प्रकृति का हमेशा से ही एक गहरा संबंध रहा है। देखो देखो, ये जंगल कितना हरा भरा लग रहा है। चलो अपना काम शुरू करते हैं। देखो देखो, ये लोग क्या कर रहे हैं। चलो चलो, मोगली भैया को बुला के लाते हैं। मोगली भैया, मोगली भैया, कहाँ हो आप? मोगली भैया। क्या हुआ? मोगली भैया, मोगली भैया, ये हमारे घर को क्यों काट रहे हैं? अरे देखो तो, किस बेरहमी से जख्मी कर रहे हैं। देखो देखो, हमारे ये दोस्त कितना रो रहे हैं और कुछ कह भी रहे हैं। आओ चले, पास जाकर देखते हैं। सुनो सुनो सुनो, वह कुछ गिड़गिड़ाकर कह भी रहे हैं। हमने तुम्हें फल दिए, प्यारे प्यारे फूल दिए, कितने जीवों के हम घर थे और तुमने हमें ही काट दिया। ओ अनजान प्राणी, अरे ओ अनजान प्राणी, कौन हो तुम? इंसान है हम, इंसान है हम। शक्ति
इंसान? कौन इंसान? कैसा इंसान? बल और बुद्धि से बलवान है हम इंसान, लेकिन कौन हो? हम प्राणी है इस जंगल के, यह हमारा घर है। यही हमारा रैन बसेरा, जल थल और जीवन है। जंगल हमारा, वृक्ष हमारे, कोई नहीं यहाँ काम तुम्हारा। इस धरती पर नहीं पाओगे हम जैसा बुद्धिमान, वश में किए हैं जग के प्राणी, हम हैं यहाँ के शहंशाह। बहुत हुआ, अब बस भी करो। हो तुम कितने स्वार्थी। क्यों करते हो अत्याचार हम पर? बड़े ही मूर्ख हो तुम इतने नादान, या फिर मरने को हो इतने तत्पर। क्यों कहते हो मूर्ख हमें तुम? बात हमें भी समझाओ। प्रगति का था उद्देश्य हमारा, ना ही तुमको मार गिराना। ऐसी कैसी प्रगति भाई, मिलकर रहते थे सदा साथ सभी। कैसा था वो सुंदर जीवन, कैसा था वो मेल मिलाप। तो सुनो, बहुत साल पहले की बात है। आ चल के तुझे मैं लेके चलूं एक ऐसे गगन के तले, जहाँ गम भी न हो आंसू भी न हो, बस प्यार ही प्यार पले। आ चल के तुझे मैं लेके चलूं एक ऐसे गगन के तले, जहाँ गम भी न हो आंसू भी न हो, बस प्यार ही प्यार पले। एक ऐसे गगन के तले। सूरज की पहली किरण से आशा का सवेरा जागे, सूरज की पहली किरण से आशा का सवेरा जागे, चंदा की किरण से धुलकर घनघोर अंधेरा भागे, चंदा की किरण से धुलकर घनघोर अंधेरा भागे। कभी धूप खिले कभी छाँव मिले, लंबी सी डगर न खले, जहाँ गम भी न हो आंसू भी न हो, बस प्यार ही प्यार पले। एक ऐसे गगन के तले। जहाँ दूर नजर दौड़ाए, आजाद गगन लहराए, जहाँ दूर नजर दौड़ाए, आजाद गगन लहराए, जहाँ रंग बिरंगे पंछी आशा का संदेशा लाए, जहाँ रंग बिरंगे पंछी आशा का संदेशा लाए, सपनों में पली हंसती हो कली, जहाँ शाम सुहानी ढले, जहाँ गम भी न हो आंसू भी न हो,
बस प्यार ही प्यार पले एक ऐसे गगन के तले। All the blood we shed before, did you ever stop this notice? This crying earth, this weeping shore. To the world, look what we've done. What about all the peace that you pledged your only son? What about flowering fields? Is there a time? What about all the dreams that you said was yours and mine? Did you ever stop to notice all the children dead from war? Did you ever stop to notice this crying earth, this weeping shore? I used to dream, I used to glance beyond the stars. Now I don't know where we are, although I know we're drifting by. हमारे मुख्य अतिथि डॉक्टर एसपी चौधरी जी को कोई ज़रूरी काम से जाना पड़ रहा है, तो मैं मिसेस चैताली शेम्बेकर से निवेदन करती हूँ कि वो अपना वोट ऑफ थैंक्स कहें। धन्यवाद। माध्यम है
हृदय की भावनाओं को प्रकट करने का। ये मेरा सौभाग्य है कि मैं ऑक्सिलियम परिवार की ओर से आप सभी को धन्यवाद देने उपस्थित हुई हूँ। मैं हृदय से आभारी हूँ हमारे मुख्य अतिथि डॉक्टर SP चौधरी जी की, जिन्होंने अपनी व्यस्त दिनचर्या के कुछ कीमती क्षण हमें दिए एवं हमारे कार्यक्रम में मुख्य अतिथि बनना स्वीकार कर हमारे स्कूल का गौरव बढ़ाया। थैंक यू सर। मैं श्रीमती चौधरी जी की भी आभारी हूँ, जिन्होंने हमारे होनहार विद्यार्थियों को पुरस्कृत किया। थैंक यू मैम। अरे, हमें तो इसका अनुमान ही नहीं था। हमारे शहर में तो बस्ती बढ़ती ही जाती है। नई नई फैक्ट्रियां लगाते हैं, उससे हमारी जरूरतें हम पूरी करते हैं। फैक्ट्रियों ने तो हमारा जीवन बर्बाद ही कर दिया है। सारी आपत्तियों के जिम्मेदार तुम ही हो, क्योंकि कटे वृक्ष तो पर्यावरण बिगड़ा, घटे मेघ तो प्रदूषण बढ़ा, धरा हो गई शुष्क और वीरान, स्वर्ग सी धरती पर नहीं रहा हरियाली का नामो निशान। વૃક્ષોને જીવાડીએ, વૃક્ષો આપણને જીવાડશે, પરંતુ અત્યંત દુઃખની વાત એ છે કે આજે આપણા દેશમાં મોટા પાયે વૃક્ષોનું છેદન થઈ રહ્યું છે. પરિણામે પર્યાવરણની સમતુલા જોખમાઈ છે અને વરસાદની ખેંચ ઊભી થતા વારંવાર દુકાળ પડે છે. આ દુકાળ પડ્યો ને આપણા અંજન પાણી ખૂટી ગયા, તો ચાલો આપણે બીજે ગામ જઈએ. એ હા, હાલો હાલો. જોજો, પેલો રોટલાનો ટુકડો પડ્યો છે. આ ટુકડો મારો છે. આ ટુકડો મારો છે. મેં કીધું ને મારો છે. મેં કીધું તો. અરે, શું થયું? કેમ ઝઘડો છો? હા, હવે ઝઘડશો નહીં. ચાલ.
ભૂખ લાગી છે, કંઈક ખાવાનું આપો. મામા, મને પાણી આપ, મને ખૂબ જ તરસ લાગી છે. માં, મને પણ ખૂબ જ ભૂખ લાગી છે. જુઓ મારા દીકરાઓ, આમાં નથી અન્નનો એક દાણો કે નથી પાણીનું એક ટીપું. શું ખાવાનું આપું તમને? માં, તું કશું પણ કર. બાપુને કહે કે જઈને થોડું ખાવાનું લઈ આવે. હવે ભૂખે નહીં રહેવાય. સારું, તમે થોડી ધીરજ રાખો. હું હમણાં તમારા બાપુને જઈને કહું છું. સાંભળો છો? શું થયું? મારાથી આ બાળકોની હાલત નથી જોવાતી. તમે કંઈક કરો. શું કરું? કાંઈ જ સૂચતું નથી. નથી આપણી પાસે જમીનનો ટુકડો કે નથી કોઈ રૂપિયા. શું ગીરવે મૂકીને દાણા લાવું? તમે કંઈ પણ કરો, તમે જમીનદાર પાસે જાઓ. તમે એમની બહુ સેવા કરી છે, એ તમને થોડા અનાજના દાણા આપશે જ. સારું મારા દીકરાઓ, તમે થોડી ધરપત રાખો, હું આવું છું. બાપુ, જરા વહેલા આવજો. આલો જમીનના કાગળિયા અને થોડું અનાજ આપો. શેઠ, આલો રૂપિયા અને અમને અનાજ પાણી આપો. માય બાપ, દયા કરો માય બાપ. અલે રામજી, શું થયું? માય બાપ દયા કરો, ઘેર છોકરા ભૂખથી ટર વળે છે. માય બાપ, થોડું અનાજ આપો. રામજી, આ દુકાનમાં હું કેટલાને મદદ કરું? મેં તો કઈ સદાવ્રત ખોલીને રાખ્યું છે. માય બાપ દયા કરો, હવે તો તમારો જ આશરો છે. રામજી, હું તને અનાજ પાણી તો આપું, પણ તું જમીનના કાગળિયા કે બીજું કઈ લાવ્યો છે? માય બાપ કશું જ નથી, બસ આ એક જીવ બાકી છે. આ જીવ લઈ તમે થોડું અનાજ આપો. માય બાપ. શું કહ્યું? તારો જીવ? તારા જીવનું મારે શું કામ? ચાલ નીકળ. એવું ના બોલો માય બાપ. ઓ મુનિમ, અને બહાર કાઢો. હવે હું શું કરીશ? ક્યાંથી અનાજ લાવું? મારા છોકરાઓને શું આપીશ? હે પ્રભુ, એક તો અમે ગરીબ છે, એ પરથી આ દુકાળ પડ્યો. હવે તું જ અમારી ઉપર દયા કર પ્રભુ, તું જ અમારી ઉપર દયા કર. બાપા, તમને શું થયું? અરે શંકરના બાપુ, તમને આ શું થયું? બધા લોકો કે જેઓ આ ભીષણ દુકાળથી પીડાય છે, તેઓ ભગવાનને પ્રાર્થના કરે છે.
अल्लाह मेघ दे, अल्लाह मेघ दे, अल्लाह मेघ दे, पानी दे, पानी दे, गुड़ धानी दे, अल्लाह मेघ दे, पानी दे, पानी दे, गुड़ धानी दे, अल्लाह मेघ दे, पानी दे, पानी दे, गुड़ धानी दे, अल्लाह मेघ दे, अल्लाह मेघ दे, अल्लाह मेघ दे, पानी दे, पानी दे, गुड़ धानी दे, अल्लाह मेघ दे, पानी दे, पानी दे, गुड़ धानी दे, अल्लाह मेघ दे, मेघ दे, पानी दे, पानी दे, गुड़ धानी दे, मेघ दे, पानी दे, पानी दे, गुड़ धानी दे। पानी दे मैं दान कराऊं गैया, पानी दे मैं दान कराऊं गैया, गैया बैकुंठ पार कराए तैर के तेरा पानी, अल्लाह मेघ दे, पानी दे, पानी दे, गुड़ धानी दे, अल्लाह मेघ दे। बचाए बादल आए पानी लाए, अल्लाह मेघ दे, पानी दे, गुड़ धानी दे, अल्लाह मेघ दे। શા માટે આ ભીષણ દુકાળ આવે છે? આ માટે કોણ જવાબદાર છે? કુદરત કે મનુષ્ય? देखा कुदरत के साथ मनमानी खिलवाड़ करने का नतीजा। એક દિવસની વાત છે, જંગલના બધા જ પ્રાણીઓ કુદરતને માણી રહ્યા હોય છે। ત્યાં જ અચાનક બસ, કાર વગેરેનો અવાજ સંભળાય છે। અવાજ સાંભળતા જ જંગલના બધા પ્રાણીઓ અવાજ તરફ આગળ વધે છે। લોકો પિકનિક કરવા આવે છે। અરે ડ્રાઈવર,
આ શું કરો છો? જુઓ તો ખરા કેટલો ધુમાડો નીકળે છે. શહેરના પ્રદૂષણથી બચવા અને સ્વચ્છ હવા લેવા માટે તો આ પ્રકૃતિને ખોળે આવ્યા છીએ. બહુ જ સાચી વાત કરી. શહેરમાં તો હવે જીવવું જ ભારે થઈ ગયું છે. જ્યાં જુઓ ત્યાં ધુમાડો, ગંદકી, ગીચ વસ્તી, બસ પ્રદૂષણ જ પ્રદૂષણ. અરે વાહ, કેટલી સુંદર જગ્યા છે. હા, ખરેખર આપણે તો સ્વર્ગમાં આવી ગયા હોય તેવું જ લાગે છે. ચાલો ચાલો આપણે પિકનિકની મજા માણીએ. ¿Quién eres tú? ¿Dónde has estado? He removido cielo y tierra y no te encontré. Y llegas hoy tan de repente y das sentido a toda mi vida con tu querer. ना मैं समझा ना मैं जाना जो भी तुमने मुझसे कहा है सेन्योरिटा, मगर फिर भी न जाने क्यों मुझे सुन के अच्छा लगा है सेन्योरिटा. No desvíes la mirada, quédate cerca de mí. मुझको बाहों में तुम घेरो, समझी ना सेन्योरिटा. चाहत के दो पल भी मिल पाए, दुनिया में ये भी कम है क्या? दो पल को तो आओ खो जाए, पूरे हम होता हम है क्या? सेन्योरिटा सुनो सुनो सेन्योरिटा कहते हैं हम क्या? मुझसे अब नजर ना फेरो, आओ पास तुम मेरे. मुझको बाहों में तुम घेरो, समझी ना सेन्योरिटा. चाहत के दो पल भी मिल पाए, दुनिया में ये भी कम है क्या? दो पल को तो आओ खो जाए, पूरे हम होता हम है क्या? सेन्योरिटा सुनो सुनो सेन्योरिटा कहते हैं हम क्या?
सभी बैठे तालियां तो बजाओ। 1 2 1 2 1। जश्न चलेगा, ये हो टगर वो हो टगर, मैं न रुकेगा। आइला रे आइला हाथ चमाइला, आइला रे आइला हाथ चमाइला। रंग चढ़ा है रंग चढ़ेगा, बैंड बजा है बैंड बजेगा। जश्न चला है जश्न चलेगा, ये हो टगर वो हो टगर, मैं न रुकेगा। आइला रे आइला हाथ चमाइला, भाई अली मैं हूँ कहीं तू है कहीं, ये है कहीं वो है कहीं। डोले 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 रे जिया, बात चली ऐसी चली, धूम मची गली गली, ऐसा तूने काम है किया। मैं हूँ कहीं तू है कहीं, ये है कहीं वो है कहीं। डोले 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 रे जिया, बात चली ऐसी चली, धूम मची गली गली, ऐसा तूने काम है किया। गल्ला बटा है सब में बटेगा, ये भी लुटेगा वो भी लुटेगा। झटके में ऐसा हल्ला मचेगा, ये हो टगर वो हो टगर, मैं न रुकेगा। आइला रे आइला हाथ चमाइला, आइला रे आइला हाथ चमाइला। ताली बजाओ ताली बजाओ ताली बजाओ। जोर से बजाओ। ऑक्सीलियम में पार्टी बाकी है अभी भाई। All I wanna say is turn the volume up in your speakers, pump up the bass like this. Where the booze at? All I wanna say is turn the volume up on your speakers, pump up the bass like this. Yo, it's the DJ. Hey party, hey party, yeah. Understand? Where the booze at? Pump up the bass like this. आज Friday night में चलूं अपने friends के साथ, I'm feeling real तेरी boom boom का। लगा के CD player हम तो चले हैं तैयार, speaker मारे bass करते सबके कान पार। Hello Mr. DJ, मेरा गाना please say, आज no wine आज no love, सभी बोलो। पिएंगे champagne, up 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 booze it, dancing and we cruise it, हमसे पता लेता है तो gotta keep it moving। 4 बजे ये अभी बाकी है। लेकिन बाकी अभी बाकी है। Just lose it, just lose it। मेरे डैडी है नाराज लेकिन बाकी अभी बाकी है। पारी हो गई तो आपसे पारी अभी बाकी है। आज जो हमने सोचा है होगा तो कल को वही। आज
आज जो अपना सपना है होगा वो कल को सही। हमने ये माना है अपना समाना है, मस्ती में हम झूम ले। वो let's party, come on everybody let's party। वो let's party, come on everybody let's party। आज जो हमने सोचा है होगा तो कल को वही। आज जो अपना सपना है होगा वो कल को सही। Whoa, let's party, come on everybody let's party। Whoa, let's party, come on everybody let's party। લોકો પિકનિકના નશામાં મશગુલ છે. Why this Colaveri day? Why this Colaveri day? I'm correct. Why this Colaveri? Why this Colaveri day? Why this Colaveri day? I'm correct. Why this Colaveri? અરે અમે શું ભૂલ કરી છે તે તમે અમને મારી નાખવા આવ્યા છો? અમે તો અહીં મજા કરવા અને પ્રકૃતિનો આનંદ માણવા આવ્યા છીએ. आप लोग प्रकृति का आनंद लेने आए हो या फिर हमारे घर को गंदा करने? અમે ભણેલા ગણેલા અને સંસ્કારી છીએ. આ જંગલના મહેમાન છીએ. તમે બધા તો જંગલી છો, જંગલી. અહીંયા તમે શું કરો છો? ચાલ્યા જાઓ જંગલમાં. कितनी मतलब मुश्किल होती है टीचर्स को. क्यों ना एक जोरदार ताली से अभिनंदन किया जाए इनका. Come on, let's have a loud round of applause for them.
I now request Mrs. Chetali Shembekar to give the vote of thanks. That was indeed splendid. Please put your hands together for a big round of applause for our budding artists. ગમ્યું હોય પીરસેલામાંથી કંઈક તો પ્રેમથી મમડાવજો. આમંત્રણ મળે પુનઃ જ્ઞાન અને દર્શનનો લાભ અપાવજો. Now to extend our thanks to one and all present here, I request Mrs. Chaitali to express her gratitude. टूट न जाए माला कभी प्रेम की, वरना अनमोल मोती बिखर जाएंगे. आप मानो न मानो खुशी आपकी, हम मुसाफिर है आज अपने घर जाएंगे. रहेगा गुलशन तो फूल खिलेंगे, रहेगी जिंदगी तो फिर मिलेंगे. किसी भी कार्यक्रम की सफलता में बहुत सारे लोगों का योगदान होता है, लेकिन ईश्वर की कृपा के बिना कोई भी कार्य पूर्ण नहीं होता. इसलिए मैं ईश्वर को नमन करती हूँ कि जिनकी कृपा से कार्यक्रम निर्विघ्न संपन्न हुआ. इतने बड़े पैमाने पर कोई भी कार्यक्रम आयोजित करने के लिए फंड्स की आवश्यकता होती है और स्पॉन्सर्स के बिना ये असंभव है. तो मैं तहे दिल से शुक्रिया अदा करती हूँ हमारे सभी स्पॉन्सर्स का. किसी भी कार्यक्रम का सफल होना उसकी रूपरेखा पर निर्भर करता है. मैं धन्यवाद देती हूँ श्री अजय व्यास जी एवं श्री भानु प्रताप उपाध्याय जी का, जिन्होंने इस कार्यक्रम की रूपरेखा तैयार की, एवं हमारे इंग्लिश मीडियम एवं गुजराती मीडियम की कुछ टीचर्स का, जिन्होंने मिलकर उसे पूर्ण रूप दिया. थैंक यू टीचर्स. कुछ व्यक्ति पर्दे के पीछे रहकर भी अपना कार्य योग्यतापूर्वक संपन्न करते हैं और जिनके योगदान के बिना कार्यक्रम पूर्ण नहीं हो सकता. जैसे कोरियोग्राफर श्री राजेश, श्री मिलाज एवं श्री इम्तियाज, साउंड सिस्टम मिस्टर फ्रांसिस, लाइटिंग श्री महेश, फराज खाना श्री आलाप एवं स्टेज डेकोरेशन मिस्टर सिसोदिया जी का. इन सभी का मैं धन्यवाद करती हूँ. मैं शुक्रिया अदा करती हूँ आप सभी अभिभावकों का, जिन्होंने बड़ी संख्या में उपस्थित रहकर एवं समय समय पर तालियों के द्वारा हमारा उत्साहवर्धन किया. जैसे बगीचे में विभिन्न प्रकार के पुष्प होते हैं, वे सभी अपनी खुशबू द्वारा बगीचे को सुशोभित करते हैं, उसी तरह हमारे ऑक्सीलियम रूपी बगीचे के पुष्प हैं ये सभी विद्यार्थी, जिन्होंने अपनी विभिन्न प्रतिभाओं को प्रदर्शित कर सभी का मनोरंजन किया. धन्यवाद बच्चों. मैं आभारी हूँ हमारे टीचिंग एवं नॉन टीचिंग स्टाफ का, जिन्होंने प्रत्यक्ष एवं अप्रत्यक्ष रूप से कार्यक्रम की सफलता में योगदान दिया. अंत में मैं धन्यवाद करती हूँ हमारी सिस्टर सुपीरियर, सिस्टर प्रिंसिपल एवं सभी सिस्टर्स का, जिन्होंने हर समय हर पथ पर हमारा मार्गदर्शन किया. एक बार फिर आप सभी को बहुत बहुत धन्यवाद. We have now come to the end of this splendid cultural extravaganza, having progressed well into the pleasant night. Kindly stand together for the national anthem. गण मन अधिनायक जय हे, भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा, द्राविड़ उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मांगे, गाहे तव जय गाथा. जन गण मंगल दायक जय हे, भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे. Once again, good night, Shubh Ratri. Good night, Shubh Ratri.